हे जुग जुग बसियो नगर मनोठी, उजड़ में बसता छारा। राम करे थारा बण्या रवैया, आपस में भाईचारा। बलबीर सिंह दलाल गाणिया, यो भी भाई थारा। गाम मसूदपुर साला पन्ना, यू चौक बीच घर म्हारा। इब तो मामा फूफी आला काम चाल रहा हो, राजपाट आला काम। आपका बंदा नै आगे नै काढ दिया, हाँ, you first, you ले गया बा गदा। गदा ले जे उनका फद्दू, गाणिया रह जे पछा नै। अच्छा, तो निकलिए, गावै उसतै पहले तौलिया ठा लेगा, नू पूंजेगा, नू करेगा, उरो दिन बांध ले जेगा, अरे कामयाब होए, हाँ। पहले गाया करदे गुरु नहीं मानदे, जो कामयाबी हासिल नहीं होई, इतने गुरु धारणा नहीं करी, इतने कामयाबी नहीं बनदी भाई। सारे भाइयां नै राम राम भाई, मसूदपुर गांव के अंदर मौजूद हूँ और आज अपने साथ जो बुजुर्ग बैठे हैं, ताऊ बलबीर है और बहुत ही पुराने गायक हैं। जितनी आजकल आले कलाकारां की उम्र भी नहीं है, जो आज फेमस हो चुके हैं, उनसे तो ज्यादा काफी साल इन ताऊ जी नै गाते हुए गए हैं और बड़ी बड़ी रागनियां गाई हैं। आप अगर यूट्यूब पर सर्च मारोगे बलबीर मसूदपुर रागनी, तो दलाल अगर आप देखोगे तो उसमें इनकी सैकड़ों रागनियां आ जाएंगी। मतलब ऐसे क्या कारण है, ऐसी प्रसिद्धि कैसे मिली? और इतनी उम्र होगी, इतने सीनियर, मेरे अंदाजे से यही होंगे जो इतने सीनियर कलाकार हैं जो आज भी इस उम्र में रागनियां गाते हैं और बड़ी प्यारी रागनियां गाते हैं। और काफी सारी रागनियां इनकी बड़ी फेमस है। गौ माता पे भी इन्होंने बहुत अच्छी रागनी गाई है। आप यूट्यूब पर अगर इनका नाम है बलबीर दलाल मसूदपुर रागनी डालोगे तो बहुत सारी वीडियो आ जाएंगी। और ताऊ जी तै पूछांगे क्या कुछ बातचीत है, इतनी क्या कुछ करते हैं ये। ताऊ राम राम। राम राम भाई, तेरे चैनल सुणन आळ्यां नै, सारे भाइयां नै राम राम। और ताऊ का गांव है ना, मसूदपुर गांव है, जो जिला हिसार का गांव है। और सीधी तस्वीर ग्रेट हरियाणा न्यूज के माध्यम से देखने लग रहे हो। मैं हूं संजय धवन चैनल। और ताऊ, अच्छा, कितनी उम्र होगी? उम्र होगी भाई 72 साल। 72 है? अच्छा, ताऊ कितने साल हो गए आपने इस लाइन में हुए? या लाइन तो भाई स्कूल में पढ़्या करदे जुयां की चाल्योड़ी है, चौथी पांचवी में पढ़्या करदे। तो उसे उम्र में, बस ज्यादा से ज्यादा उम्र 10-12 साल की उम्र में तो लाग गए थे गाना गाना। अच्छा, अच्छा। अच्छा, रागनी एक ऐसा हमारी संस्कृति हरियाणा के अंदर है, जो कभी भी सुन ले आदमी को, मतलब कितनी बार सुन ले, वो आदमी उससे बोर नहीं होता। और ये आजकल गाने हैं, उनसे आदमी दो चार बार सुने तो बोर हो जी है, सदाबहार नहीं है। और रागनी में ऐसा क्या रस है कि भाई आदमी बोर नहीं होता। और आप भी इसी लाइन से जुड़ गए, के कुछ कहना चाहोगे? भाई, जो आजकल जो गाने गावे हैं नी, ये तो गिलगिले गाने हैं। ये कोई गाना नहीं, ये ऊं तो नू कह दें, अपनी संस्कृति को बचाओ। फिर ये श्रोता ही संस्कृति को बिगाड़ रहे हैं। ये करवा दे इनका रंग काट कराओ। रंग काट में आधी तो लाइन बोलेंगे, आधे अक्षर काटेंगे, कोए अंगोछा ठावेंगे, कोए बांह सामेंगे। वो पसीने में पसीने भी हो लें, लेकिन वह संस्कृति नहीं है। जो बात जिस हिसाब की हो नहीं, एक एक टप्पा का मोल हो है। ये तो काटे बाढ़े जे हो रंग मिलान खातर, उस सारे गाने नै गपड़ सपड़ कर दे। किसे का आगा कह दे, किसे का पाछा कह दे, कहने का मतलब यो है। उनने कोई तो नू होंदा नहीं, उनने तो एक मिलान की हो जे सरदी मिलाओ, आधा क मिला, आधा क ना मिले। घड़ुआ किते बाजे है, बैंजू पेटी किते बाजे है, आप किते बोल रहे हो, वा संस्कृति नहीं है। ये से बच्चा खराब करें। जो पुराने सौदे थे नहीं, वो तो पुरानी कंपनी अलगे हैं, तो उनमें रस आनंद सबसे अलग होगा। इनमें कोई रस नहीं होंदा, ना गाने की बात समझ में आंदी। थप्पड़, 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 जाणो इनके लबरे ने के लाग रहा है। टकाई से गाओ, टकाई से बात समझाओ। अगर श्रोता के कोई बात पल्ले ना पड़ी तो ऊं रंगे रंग में फंस्या रहा, श्रोता भी कुछ नहीं हो। उस बात को दम देखो भाई, इसमें कितना दम है, सही कह है, गलत कह है, के करे हो। तो आजकल के गाने में, पहले गाने में तो भाई दिन रात का अंतर आ गया। अच्छा, तो एक बात बताऊं, थामणा चाहूं मैं आपने, हर इंसान के पीछे एक गुरु होता है। कोई भी काम करा पे गुरु आवे, अगर स्कूल में जाओ तो अध्यापक गुरु होवे है, घरां बोलण सिखाओ तो माँ गुरु होवे है। तो आप इस लाइन में आए हो, आपका भी कोई गुरु मान्या आपने? हाँ भाई, गुरु है हमारा भी, बाबा वजीरनाथ है। हमने गुरु मनाया है, जो जाके हम कामयाब होए हाँ। पहले गा करदे, गुरु नहीं मना करदे, जो कामयाबी हासिल नहीं होई, इतने गुरु धारणा नहीं करी, इतने कामयाबी नहीं बनती भाई। गुरु तो धारणा करनी पड़े, कोई भी चीज हो जाए, गुरु बिना ज्ञान नहीं। गुरु मनाओ जान के और पानी पियो छान के। गुरु भी जब मनाना चाहिए, जो उसका हरदम पूरा नू उतर जावे, तो इस गुरु का साथ निभा देगा। और यू गुरु चेला न चावे, चेला गुरु न चावे, जो गुरु चेला हो यार हमारे। धक्का पे लिया नू नहीं भाई, मैं बन जे फलाने मेरा चेला, वो चेला बन आया उसका नरेंद्र डांगी का, फलाना का बन गया, को राजकिशन का बन गया, हरदम नू गुरु का नाम लेना तो भी नहीं गानिया बनेगा। अभ्यास भी जरूरी है। वो गुरु के पास ज्ञान ल्यो, गुरु के पास ठहरो, गुरु की देखो भाई किस ढंग से गावे बजावे है, की कला ले रहा है। तो जब तो गुरु मनाना खराब आए, ऊं गुरु मना के गुरु के बड़ के दर्शन नहीं हो, जो भी कुछ नहीं ज्ञान होता। तो गुरु धारणा हो से, गुरु धारणा बिना कोई गाना बजाना नहीं होता। अच्छा, तो उस टाइम पर देखो, रेडियो होते थे, टेलीविजन मेरे ख्याल से होएंगे नहीं गे, कोई इंटरनेट नहीं था, कोई मोबाइल नहीं था। सोची तो सोची, या भी सोची, और फिर क्यों सोची, सीधी बात है। और फिर सारी चीजें आजकल तो ना जागरूक हो रहे देश, आपने पता है भाई, देख देख सोशल मीडिया जमाना जागरूक हो जाए। उस टाइम पर आदमी इस लाइन में जागरूक होना, किस तरह जागरूक होया आप? उस टाइम तो भाई कुदरती है कि ये भगवान की कला हो, जिसका लागे नहीं हो, ये जागरूक होगा। और सुनिया तो पहले और भी करदे, लेकिन या कुछ सृष्टि माई भी कंठ बना है। भगवान भी है एक किस्म का कला है यार, रूप के बराबर की कला है यार। भगवान की देन है भाई यार, जबरदस्ती कोई नहीं बनेगा। पहलवान तो मन खाए पी के बन जाएगा, गानिया नहीं बनेगा, गानिया तो भगवान की देन है भाई। उसको फिर रखना, उसका पालन करना, बस उसके नियम हो, उन नियमां पे डटना, जो जाए के गानिये की वैल्यू बने। ज्ञान लेना पड़ा है, उसमें शर्माना आपकी पड़ा। रुचि कैसे बनी था इस लाइन में? मेरी रुचि तो भाई नू बनी, स्कूल में या वा बाल सभा ही हुआ थी शनिवार ने, उसमें थोड़ा कोई कहानी कह देंदा, कोई कविता कर देंदा। मन थोड़ा ही मन रेडियो राडिया में, रेडियो तो जी पाछे चाले हम लगने। आपने तो ये जोगी जागी आ कर दे को, बंजारे बंजूरे। हाँ, गौशाला का भजन ही आ जांदा को, सांगी आ जांदे। उन पर तो बस वा नू देख के भाई स्त्रियां गावे हैं, को लाइन सी पकड़ ली, फिर को पूरा एक भजन याद कर लिया, फिर उस भजन न मन करे आए बार न उसे न गाए जावा, वो कंठ बन गया। फिर अगला पकड़ लिया भाई, यो एक तो पूरा कंठ हो गया, फिर दूसरा कंठ कर लिया। फिर तो वह उसका नहीं ध्यान हो जे, आदमी की लगन हो जे। लगन तो चलेगा बस सारा खेल। कोई भी काम है तो उस काम में लगन रखेगा, उस पर सीधी नीत करेगा, जो ही कामयाब होगा, इतना कोई कामयाब भी नहीं भाई। भाजदे भाजदे कड़िया तो धन नी, भाजदे भाजदे कड़िया ज्ञान नी। टेको, टेके का मोल है भाई। भाजा दौड़ी में तो फिर भाजा ही दौड़ी है। हाँ, तो ये काम सारे मन लगा के करने पड़े हैं भाई। तो म्हारा मन लग गया, हमने उसमें मजा लग गया गाना बजाने में। तो हमने मजा आओगा जो श्रोता ने मजा आओगा। अगर गानिये ने मजा नहीं आओगा तो श्रोता ने भी नहीं आओगा। ये और हमने पूछण की भी आंट कोनी, मैंने किसा गाया, खुद ही ने बेरा पट जे भाई। खुद एक अंदर रोशनी हो जाए, एक बात अच्छा गाय दिया आज तो। हाँ भाई, खुद न मन, खुद न मजा आओगा जो मनु हो, मैं तेरा गाना सही गागा। अर मैं तेंगड़ पेंगड़ के अगला नाका ल्यूंगा, जब पहुंच जानी वही है, रसीना होगा, तेरे भी नहीं कि मेरे साथ जी। तने मजा ही नहीं आ, कई ताणा माजे हैं। वा छाती तला रंदी कोनी। कलकी लाग जे मारण का, साथ बात तो पाट जी, ओनू समझो गया। उसने नू पूछण की आंटे कोनी, उस पे क्या ताड़ी बाजन जी फिर। नू कहेंगे, "बैठ जे, बैठ जे।" तो जिसमें गाणिये न रस आओगा, उसे न जनता न रस सुननी न आओगा। नहीं तो वह गाणा रस का है, और नहीं तो खेंचा ताणी का कोई गाणा नहीं, चाहे वो कथा भरदा हो, चाहे सारे वेद शास्त्र जानदा हो, वो चलेगा नहीं। रस हो चाहे दो भजन जानदा हो, तन्नू रस तै गा जो, तो गाणी है। अच्छा, तो वो देख, हर चीज की पहचान मिल्या करे, टाइम लाग्या करे। हाँ। कोई भी चीज आप काम करा, उसमें पहचान मिल्या करे धीरे धीरे। हाँ, हाँ। ये मैं आपके गांव में आया, मसूदपुर में, हाँ। मैंने सिर्फ न्यू कहा, मैं बलबीर भजनी का जाणा है, भजनी का नाम से आप फेमस करो। गांव में भी मतलब इस नाम की पकड़ आपने कुकर मिली थी भाई, आपने लोग भजनी कहण लगे भाई, कलाकार समझण लगे भाई, गायक समझण लगे, रागनी गाना समझण। ऐसा आदमी कौन कोई सा काम करे, जद वो आकर को इसी कोई रागनी थी, कोई भजन था, कोई गीत था, कोई सत्संग था, कोई प्रोग्राम था, कुछ क्या कुछ था वो? वो मेरा गुरु था नी जो, वो मंदिर उसने 50 तो मंदिर बनवा रखे हैं। उरे म्हारा मंदिर बने थे जी, लगता है गाम में बिना बिना म्हारा प्रोग्राम होए जांदा। हम और को बड़ी कथा भी नहीं छेड़्या थे। मैं उसके भजने उसे के लाग गया था बनाण। मैंने लक्ष्मी मांगे के भी उस टाइम पे नहीं गाए। उस टाइम उस बाबे के भजन लाग गया बनाण। और वे मेरे भजन सारे गाम में, क्यों बात फिट की फिट मारी नहीं, गाम का यो बाबा था यहीं का, सारया न बेरा था। तो मेरी गाम में तो नू होएगी भाई। और एक बार ना आगे सत्संग करे उड़े हैं, फिर वह गुआंडा में भी जार जाओ, सिरसा में भी, संगवा में ही मंदिर बन रहे हैं। सारा उसके जणोद्या तीं ले ताणी तीं के काम है। तोड़ा भी मनो बुला लेंदा, सत्संग होंदा भी। सत्संग चाले जांदे। म्हारे भी न भी न तीं दा में तारख आगे दियार देवे, एक महीने तो सत्संग उठ रहे हैं आगे, फिर तेरा आगे करांगे। तो मेरा हो गया बस उससे अभ्यास। सिरसा बड़ी नगरी है, उस सिरसा में को भी मैं बाबा ने खूब सत्संगा में को बस जमाई सा पास लकाड़ू बना दिया। चाहे आँख बिजली जाए भी गाए जंदा में। ईसा गाणिया तो ये इब तो ये हो के माइक मुइक जो ये भी नहीं थे। खुद की आवाज में दम होंदा, उसे तक आंदे। खुली आवाज, एक किल्ला तींगा दंगल होंदा रे, एक किल्ला तींगी आवाज पछला पूछा दे भाई, तेरे समझ में आई की बात? वाह आवाज चल दी। वाह आवाज गायोड़ी है भाई। तो इतनी तेज आवाज में तो पसीने आंदे होंगे, आंदे नहीं। भाई देखूं, कह तो देख, तापे तो गाता हुआ है। हाँ। फिर आपन कह देंगे लोगां जी नू दिए मनो अच्छा नू माथा वो पूंजन का you fund को नहीं करे। ऊं तापे तो गाता होगा, गरम गाता होगा। हाँ, ठीक बात है। लेकिन छाती तले दबेगी बात। ठीक बात है। घन घरे तो ऊं बिरान को और तेल ला के आवे हैं। बिरानी को गोली खा के आवे हैं। भजन पूरा होए कोनी, कली एक गावे, उसते पहले तौलिया ठा लेगा, नू पूंजेगा, नू करेगा, उरो दिन बांध ले जेगा। अरे मैं के लग रही है तो शुरुआत ते हुई है। को गर्मी हो ज्यादा, गर्मी में तो वैसे भी बल थोड़ी पसीना है जी, मनुष्य बैठे। आज थामना चाहूँ तो लंबा कितना तक, कितना देर लग गायड़ा है? 1 घंटा, 2 घंटे? लंबा? हाँ। लंबा तो भाई, ये तने के बताऊं, इब तो मेरा धोर कोन था। हाँ। फतेहाबाद यू मैंने म्हारा गाम का है को प्रधान है ड्राइवरां का, सरकारी डिपू में। उसने बुला लिया था, उसने वह प्रोग्राम करा था 17 घंटे का। हमने जिसमें रात भी काटी है, दिन भी काटे। पूरा दंगल वाला प्रोग्राम था। पूरा दंगल, पूरी फोर्स। आगे पुलिस खड़ी थी म्हारे बारना का आगे, तो हमें भीतर प्रोग्राम करांदे। उनने हड़ताल सी कर रखी थी मोटरां की। तो 17 घंटे चाल्या था भाई, जिसमें कोई और बीच में कलाकार नहीं था। सिर्फ हमें 17 घंटे में बीच में बस एक पानी, पाँच चाय पानी तो पी है। ओड़े तो वो स्टेज नहीं उठण दिया, घड़ुआ पार्टी ओड़े रही इतने। पब्लिक जोड़े रखी। पब्लिक ओड़े बैठी रही। मैं पाणी पिया, बदल्याया थोड़ा, चा पाणी पीण लाग गी, इतने को वार्ता कह दी। एक आधा भाई छुटमुट का गाणिया मेरे गैल भी था, एक आधा वो भी गा दे था। नहीं तो 17 घंटे वो रिकॉर्ड था मेरा। एकला आदमी 17 घंटे काढ़े है, नहीं तो 17 घंटे में कितने भजन गाए जे हैं, न्यू अंदाजा लगा तू। भीड़ डाटणी बहुत मुश्किल हो जे है। हाँ। आवाज भी ओड़े राखणी। आवाज भी पलट जे, इतने लंबा गाए तो। हाँ। आवाज तो लगता तू 10 मिनट, 15 मिनट बोले जा, आवाज तो यूं पलट जे। तेज आवाज में। लेकिन वो आवाज इस टाइप की राखणी पड़े है, ज्यादा खोलणी ही नहीं होंदी वा। यू घणा गळ पड़ाण का गाणा नहीं होंदा भाई। ये तो सुर में सुर रलाण का हो। ये तो नाम ठाण के भूखे हैं, तो गळ को पाड़े हैं बेकार। वो रड़ाए जिनका की गाणा है, एक आधा कोई तो बड़ा ऊंचा सुर में गाया गया, मैं की गाया गया भाई? ऊंचा सुर क्यों? सुर तो जो गाण का वो हो ही लेणा चाहिए। फिर इब लोग उसने मानते कोनी बा। इब न्यू कहें सींग बढ़ाओ, अप्सरी में रंग काट करो, सुर काट करो। इसने उसकी सही छेड़ी, उसे की सही तू छेड़। वो बात सही फिट बैठे कोनी, वो मार देगा, चढ़ाका तो मार देगा वो भी। फिर वो रस नहीं आओगा। रस आओगा अपना खुद खड़्या होके पांच गाणे लगते गाओ। फिर भाई तू बैठ जा, अगला कलाकार आ जे बा, पांच उसके सुणो। फिर उनमें न्यू देखो भाई आनंद कुण सही बात में है। जो जाएगी तो तोल पट्या रही ना, तो इन भजनियां ने ये कंपटीशन करावां हैं, इनने परखण आले रहे। इब तो मामा फूफी आला काम चाल रहा हो, राजपाट आला काम। आपका बंदन आगन काट दिया, हाँ, you first, you ले गया बा गधा। गधा ले जे उनका फद्दू, गाणिया रह जे पछाने। अच्छा, तो एक बात ये आपने कही थी, आपका मुँह है। हाँ। न्यू कही थी, अगर इतने दिन ओड़ा गांदे, इतने दिन आगे गाम में गांदे, अगला गाम में गांदे, हाँ, हाँ। महीने महीने चाल्या करते प्रोग्राम है। हाँ, हाँ। तो जो कलाकार हो नी, उस तो घर के परेशान होया करे कि भाई यो छोरा हमारा काम कोनी करता, घर के भी परेशान रहे होंगे। जब तक घरां काम नहीं करांगे और बाहर गा के हमारे घरां रोट खावांगे, तो अगर रोट ले, यो काम तो रोटियां का भी नहीं करता। घर के तंग होए होंगे, मेरी ताई भी तंग होई होगी। भाई, हैं? घर के तंग होया करते। तेरी ताई तो भाग आली से, इसे के ताईं तो मैं गा गया। अच्छा। या जे मन्ने जाणे नहीं दे, जर मैं किसके बाब्यां गैल बिक जूंदा। भाई, मैं लटकर बात है। या न्यू कर दी तो सत्संग में जय है जे, मैं न चाहे कितना हंगा काली आइयो, मैं वो तेरा काम ना हर्ज कोनी होने दूं। अच्छा। तुम इस है तो इसे की देन है। हर्ज मर्ज या खेलेंदी। बस, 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 मैं कलाकार इसके दम पे बण्या हूँ। ये कलाकार कोनी बनूं। बाहर लकड़ दे कैंस करे, जर बता भर ली थी मैंने कथा। हाँ। मेरे उठाण मारे करे। वो घर आली कथा भरी जरूर दिमाग में। भरे आली कोनी, इब्बे कोनी काबू मानदी दुनिया के। अर हम तो बाली भी रहा करदे, रात ने प्रोग्राम भी करया दे, दिन में भी धंधा करया। इस तरह काढ्या करदे, नुए, रात का दिन में, दिन का रात ने नुए। नुए, दिन का टेम सा लागदा, घंटा 2 घंटा सोए जांदे, दोपहर ने नहीं अपने। भीतर में रोशनी वाए रहंदी। रोशनी वाए, उस टेम पे भी वो चले जारदा, हाँ। कोई नया भजन बना लिया, कोई बात ओड़े घूमे जांदी। हाँ। आंदे जांदे भी गुणगुणांदा भी आदमी खेत ती जावे, जो भी वाए सारी ने रीले वा चले आती भाई। जो कामयाबी हो भाई, और यू गाना तो बहुत लगन का है भाई। अच्छा, भाई कै हो आप? भाई तो दो हैं भाई। अच्छा, बड़ा छोटा? बड़ा है एक मेरे से। अच्छा, और बाबू, जद गाया करते, बाबू भी कहा करता होगा, "क्यों आंडा रहे, क्यों आंडा मीडिया में? के करता आंडा का, क्यों ढोलकी पीटता आंडा है?" वो या करें बात तो। बाबू के कहा करदा, बाबू गाया करदा। अच्छा, घर का है, घर का है रोग से फिर ये तो। बाबू ने तो सांगी फैल करे उड़े थे। घर का ही रोग है फिर ये तो। घरे का ही तो खानदानी रोग से भाई। मेरा बाबू भी गारदा। वो फिर मन्ने क्या न बेसर आवदा जो खुदे गारदा, हैं? फिर तो देख के शुरू में बोल्या करदा। वो फिर पाछा तो खरनू है, उसके पास इतनी किताब भी थी लक्ष्मी चंद की, बहुत पुरानी पुरानी। वह तो मेरे ते उन्होंने सोचा, "ये छोरा पढ़े कोनी गा, इन किताबां में बड़ेगा, उसने मेरा तो पिटेगा, यू गाने गावे है।" क्यों सुने उड़े भी थे उसने। तो फिर मैं किताब दे गया किसी ने, वह नहीं मैंने पाई। उसको नु हो गया, ये किताब इसके हाथ से लाग गई, जे ले पढ़ाई तो गया यू। अच्छा। अच्छा। इसी इसी बात थी वो लखमी की, बहुत पुराणी। मतलब टाळे भतेरे, टाळे हेले, कलाकार नहीं बणते, लेकिन वो जो कलाकारी वाला जो अंदर का जो वहम हुआ है, जो आप कह दें, जो रस करण की आदत हुआ है, वा नहीं मिटी। हाँ, वा तो इब और भी घणी हो रही हो लगना। हाँ। क्यों उमरिया जांदी जे है, हाँ। अर बटा न्यू रह के बूढ़ा हो जी, बटा गा नहीं जे, चाल सड़ दे प्रोग्राम में। हाँ। तो इब तो बोलना और भी चास है। हाँ, इब फिर वो घणी तापे कोई नहीं। और इब नए नए बालक आ जी हैं गाणिये। बोले, "ताऊ तो जोटा ला ले, जोटा न मने किमे नहीं गा रहे, तब गला खुलण दे, मड़ा बैठ जे खसम।" हाँ। एक दो तो गाण दे। हाँ, हाँ, धक्का तो गाणे पड़े। हाँ, इब तो धक्का तो गाणे पड़े। नहीं, और भी कहते हैं, "ताऊ तेरी तो उम्र जा ली, भी इन बालकां ने, इनकी आवाज अच्छी है, ले भाई, ये किमे सांप काट दे, इनको कढवा ल्यो।" हाँ। म्हारी तो इब ती वाए आवाज है भाई। हाँ। ना पहले तो खराब हुई, ना पहले भी इतनी थी, इब भी इतनी है। एक इंटरव्यू मैंने आपका देखा था, ताऊ थमना चाहूंगा, एक इंटरव्यू देखा था आपने, उसमें 1 घंटे बाट देखी थी गाण की, वा के कुछ बात थी? 1 घंटे। एक इंटरव्यू में आपने कह रखे, "एक घंटे बाट देख लेंदे, नंबर नहीं आंदा, कई कलाकार हो जांदे, बाट देखती नू।" हाँ, बाट तो नू देखी थी। वो 1 घंटे की इंटरव्यू में बता रखी है मैंने। देखो, इंटरव्यू में सच्चाई बतानी चाहिए। झूठ का कोई इंटरव्यू काढ़े नहीं, वो भी कुछ इंटरव्यू नहीं होंदा। हाँ, कोई नहीं, मिलान हो जाए तो आगे पाछे मुश्किल हो जाए। दुनिया को खामखा पागल बनाने का, झूठ बोल के आपका रकाना चलाने का, यू भी कुछ नहीं धर्म होंदा। वो हुई थी मेरे साथ, बनी थी भाई। ओड़े मांडोठी गौशाला में जा रहे थे। ओड़े मेरा जी लाग गया करण गाण का। मने को जाणै था कोनी ओड़े। धोती धाती बांध रहा था मैं। तो ये ठोलेदार थे ओड़े, एक दो तो स्टेज जे पै था। ये नए नए ठोलेदार से भी चुनने जे हम फलाण्या में तो ठोलेदार ले लो, उसने बेरा हुंदा ही नहीं कहेगा। बोला, "ताऊ बैठ जा, तो दंगल पड़गा।" बोल्या, "किसे गाओगा?" मैं तो गाऊंगा, डट जा, तो खागड़ मड़ा मने, किमे मेरे खुर तो लागण दे, किमे मने बोलण दे, आऊं तो। है ना, बैठ जे, बैठ जे, और गौशाला काम से। उरे तो बोल्या, गौआं ही बात चाल लेंगी, तो मेरा के रंगे बैक उरे। मैं तो लगता गाण तो दे मने, बोलण तो दे। और फिर तने बेरा है, जो ये कार्यकर्ताओं हैं, ये मड़े है, उसने नू दाबण लाग जे, दंगल और भी पहले बैठ जा, बूढ़े बैठ जा, ठीक कह तने, बैठ जा। मैं जा ले भाई, तो मैं बैठू हूँ, मैं इब स्टेज पे चढ़ लिया हूँ इस पे। इस स्टेज पे मैं गाना गा के उतरूंगा। और 1 घंटा में भी थारा कहने दे, स्टेज छोड़ू हूँ। हाँ, थारी स्टेज ने सामी हो 1 घंटा। 1 घंटे के बाद आऊंगा और गाना गाऊंगा भाई। बोले, "अच्छा।" बोले, "इब तो औरां ने गाण दे भी, मैं और गाओ भाई।" मैं फिर घंटा बाहर एक बाहर नहर सही लाग गई थी उसमें जन्म को। उस पर को थोड़ा पटड़ी पे को हैंड गियर में घंटा में गौए माता की बात और चारों कली फिट कर लिया। उसे गाम की, उन्हें गौआं की, उसे गौशाला की। और मेरा मन में चारों कली जो मैं पक्की कर लिया, मैं लिख्या लिख्या भी कोनी करता, लिख के नहीं अपन करेगा। भीतर में वही गूंजण लाग रही। भीतर में बस मैं गूंजन सी रहने देर में पाले नाई का साथ था। मैं, भाई साहब, 5 मिनट लूंगा सिर्फ। और जोड़ के हाथ दुनिया आगे मैं 5 मिनट लूंगा मैं सिर्फ। और जे थारा पलड़ी कली भी ना समझ में आओ, जो मने मिठा दियो, मने कम से कम एक कली तो गाण दियो। बोले, "अब गाण दियो भी के गाओ भाई।" तो उस टाइम में वो गाना गाया था। फिर तो वो गाना गांदे तो दुनिया की किलकी पड़ गई, एक और, एक और, मैं और मैं जानता है कोनी भाई साहब। यू एक कोई बहुत धक्के ते गाया थारी तो स्टेज पे यार। बोले, "ना ताऊ, गलती रहेगी, महाराज एक और गा।" फिर मैंने एक और गा दिया। दोवा में उनके बंजू बंजू फुल हो लिए थे माया के तो। हाथे में कोनी नुए चालन, क्यों दंगल का होश बस माहौल सा बन जे, बन जे। फिर उन वो बोले, "ताऊ, रात का प्रोग्राम कर।" मैं भाई, मैं तो देख रात का मैं एकला आ रहा हूँ, कोई मेरे को साजंदा नहीं, पार्टी नहीं। बोले जितनी पार्टी आ रही हैं, इनमें तो कुण सी ए पार्टी का हाथ ला दे, वा हम रखांगे तेरे लिए। फिर मैं अरे पाले आले साजंदियां तो रहूगा, इन्हें राख लो, थारा जी करे जे आज रात ने मैं रुक जाऊंगा। फिर माडोठी में प्रोग्राम करया था रात ने, उन्हें साजंदियां का। बहुत बढ़िया जी लग गया। फुल दिहाड़ी उनकी बनी। हैं? उस टाइम हमने कुछ माया तै और कोई मतलब नहीं था। बस गाण तै मतलब था। गाण तै मतलब था। उनके रुपये 20,000 रात ने आ भी गए थे। बोला, ताऊ ये पीसे। मैं बेटा, तम बांडो। बोला, ताऊ नू के किमे तो तू मेरा मान सम्मान कर दे, मैं जितना 100 का 500 का तरफ बने। मैं मेरा भाड़ा थोड़ा दे दे, और मैं घणा धन करण खातर कोनी आया भाई। उनने वो 500 रुपये मेरे तै दे दिए, मैं बाकी ये तमे जितने सो सारे बांडो भाई। तमने बड़ा आनंद दिया है, थारी पार्टी पे मैंने गाया है। पार्टी बिना कलाकार अधूरा आखरे। तो भाई पार्टी पे भी, ये हमारी खुद की तो पार्टी ले जाए तो ठीक है, नहीं किसी दूसरे की पार्टी पे गावां हैं, को पैसे लोभ में नहीं गांदे हम। पैसे आवेंगे वे पार्टी आले जो है। को भाग आलो जे मान सम्मान कर दे, नहीं ना को राम नहीं टोक्या दे उसने, फिर जाए बोले बस जा भाई। अच्छा, तो सब तै प्यारी रागनी कोसी लागा आपने? गौ माता की लाग्या करे, और कोई कलाकार की कोई मतलब? मन्ने तो मैं गाऊं ही नहीं, मन्ने तो मैं सारी ये सही लागे। एक आधी में तो उधर फर्क हो या ना कहो, पांचों आंगली एक सी नहीं होंदी। एक आधी तनु का कर देन ले तो जीभ लगदे लगदे गाय दूं। ले एक आधा कोई साथी मित्र कोनी ना प्यार प्रेम में, इस तरह एक आधी रागनी तो जमा होठे धरी रहा करे। हाँ, एक आधी कंठ अच्छी हो जिसमें अच्छा भाई रस आंदा हो। और भाई आपके दिमाग की बनाई हो, एक एक बात सोच सोच के ला रखी हो, उसमें थोड़ा आनंद मन ज्यादा हो। एक दूसरे के शब्द का शब्द शब्द का शब्द भिड़न का, हाँ। वही तो गाना वो है। उसका अर्थ भी होना चाहिए, लाइन का के अर्थ है, शब्द का के अर्थ है, इसका मिलान कड़े है। वा लाइन जड़े तै छेड़े, गौ माता पे चाल पड़ी धरती, गौ माता का सारा सारांश आना चाहिए। ज्यादातर गौ माता के नाम पे गायड़ी है। हाँ, गौ माता की भी गायड़ी है भाई, गुरु के भी गाने गायोड़े हैं भाई, अपने लक्ष्मी मांगे की भी गायोड़े हैं भाई, इसके अपने मेहर सिंह जाट के भी गायोड़े हैं, जगदीश चंद्र के भी गायोड़े हैं, हरिकेश पटवारी के भी गायोड़े हैं। बहुत पुराने पुराने कलाकार थे, कवि बहुत हो लिए हैं। लक्ष्मी मांगे के भी फुटकड़ सी रागनी, किस्सा तो दे मन्ने नहीं भरेड़ा है। फुटकड़ सी रागनी हो जो करे, एक कथा में दो ले ली, कोई कथा की चार याद से, हैं, नू जड़ा आई कथा में पांच पांच भजन जो टॉप टॉप के भजन हो, हुए में ले रखे। अच्छा, तो कलाकार ला कहना तो नहीं चाहिए, एक भाई गाय दिया है कि ये भी को दो लाइन हमारे दर्शकां ने सुना सको हो। इन्होंने कहा कर देने ला ताल में ला पहलवान गरम होए बिना गात नहीं खुलिया करदा। अरे कदे बेंजू बुंजू तो है नहीं, तो ऊंचरा इच्छा हो तो। गाना बजाना तो साजे बाज गलवा। अच्छा। साज बाज बिना तो वो कंठे को नहीं खुले जड़ा बोल्या। जदे तो मतलब तो इंटरव्यू का लास्ट में कहा, मत आओ इतना धुन में रल जेगा। उरव नू बोला नहीं। हाँ। गाल आला भी नू कहते, "मेरा बेटा पागल तो नहीं हो गया भाई, वो बलबीर भजनी।" बोले, "आओ, घरां लाग रहा था कल्पी मार।" मैं थामू था, वो ले जो तो बाहर ग्वाम गवांड में सबर गुंजे हैं, कदे ये दो लाइन घर की कूणा में भी गुंजनी चाहिए। वो के वो है, वो साज का जो तार बाजे है नी, ओड़े तो वा ऐं बोली जे है। फिर उनका मेल मिलाप तर उसते जाके कुछ आगन गाना जी करे है। उन तो भाई इसा ही गाना वो है। हैं? कोनी जी करदा। ना जी ने तो बातें बातें बता दे और गान का तो साज बाज गला है। हाँ, बैंड बाजा बरात वाला काम है, नल्या बैंड बाजा बाजा जदे बरात रे फेरे हैं। हाँ भाई, हूँ तो देख, बरात तो वाए बरात की बरात है। पर इसमें हूँ भी आया, जड़ा हर एक डीजे आगे खुड़का दुड़का हो गया, वहाँ मड़ी खलोटी हो जे, हनु हो जे, वह बरात आएगी, बरात आएगी। एक सीधे आया उतर है, जो उसमें मुझे बेरा नहीं, बरात से कौन के परस में जाए चढ़े। तो उसमें थोड़ा भाई साज बाज का वो गाना था। प्रेमी और ऊं तो ले गाना ने ऊँ भी गा दिया, हाँ, माचिस माचिस पे भी गा दिया, एक मौके साज बाज नहीं हो जे। उरे चांते में सूत बैठ गया था, बाबे का प्रोग्राम था। ये संगवा के छोरे थे मेरे धोरे, चुड़िया बारू नाम था उनका, अच्छे साजंदे थे। बाबा ने याद कर लिया, मैं बोले, "आ जाइए भाई यार, उन्हें बुला ल्याइए।" मैं उन्हें कह के बेरा दे के, मैं चैनत सत्संग है भाई बाबा का, अर आ जाइयो तमे। वह कोनी पहुंचे, थोड़े और बजंतरी की बाट में रह गए। वो उनका बजंतरी कोनी आया, दूसरा गड़ू वाला। बाबा बोले, "आए कोनी?" मना, आज कोनी आए। बोले, "पागल, उनका के भरोसा है, दुनिया बैठी है।" बोले, "ऊँ गा दे।" तो मन्ने माचिस माचिस पै सारी रात प्रोग्राम करोड़ा चैनत में। वो मौका वो है। कोई टेम दिखाना हो। वो तो दिखाना अपना खुद को, फिर मन्ने थोड़ी और तकलीफ सी करी गात ने। जिम्मेवारी। हाँ, अपनी धुन बना ली, साला ही देसी धुन। देसी धुन, छान की धुन अलग हो है, घर की धुन अलग हो है, स्टेज की अलग हो। हाँ, जिस ती गाना है वो तो। गाना जिसने वो मन काम हो गया, नले कलाकार का नाम नहीं लूंगा। नले उन टाइम में के इन पे, अर्जुन पे के AK-47 होते, जितनी मारना होनी, तो वो भी मार दिया। हाँ, वो तो है, जिसने भाई आपका दल बुलाना है नी, वो कल्ला भी बुला सके है। एकला आदमी भी आपका दल बुला सके है गा के तो। और वह दूसरा हो जो और भी आनंद आ गया, दो तो तीन हो, तीन तो चार हो, तो यार नू वो आगे सभा ही दिखे है नी, श्रोत्यां की। और नू वो बस तेरी बात सुने है, वो जू ही बड़ा रंग सा चढ़े है, बस सही तो। और ऊँ ही भी समझ ले, मैं गाऊंगा, बात तो जाएंगी, गाण आली भी जाएंगी, उसमें भी तो थोड़ा अंतर आवे, फर्क तो आवे है नी। और बातों जो कि मैं कंधा हो जे, एक आधी टेक वेक सुना भी दूंगा। मैं तो कह ली था, मैं तो तेरे पे छोड़ रखी है, बेशक गा दे। देखो, ये है जो बात से नी, ये गौ माता की से, गौ माता पर दो लाइन गाए, वो चल रही है, वही तू ले जेगा, वो पलड़िए फेर वो चले जे बात तो नु हो जे, वो ओड़े तो यू काट लिया आवे बात ने, हैं, वो जो एक बार भजन ज्यादा चढ़ ले नी, वो फिर आगे उसे की लाइन चले जाए हैं। इब जे तो उन्होंने कहना मेरे चैनल में भी एक आधी तो बात कर दे। हैं? पता तो लगा ही, आधा घंटा का अपन बात कर दें, न ले कलाकार है, ले कलाकार का तो ले ब्याह में तो आपने बेरा है, न ले जब लग बरात नहीं आंदी तो ब्याह अधूरा था। भाई, कलाकार का इंटरव्यू, दो लाइन कलाकार नहीं का तो इंटरव्यू तो अधूरा ही रहूगा। उसमें तो बात नहीं है भाई, वो तो देख, गाना मेरा ही बनाया ओड़ा, हर गऊ माता का हो, तने वो बात चला दी थी भाई, घंटा पाछे वो तेरिए का बनाया ओड़ा था, उसकी लाइन ले तेरे चैनल पे भी कर दूंगा मैं। कर देता हूँ। हाँ, तो उसका वो फिल्म भी फिल्मी तर्जा पे चाले नी, भी मड़े है देसी सौदे है, कम लागे सुनन, ताऊ फिल्मी सुनाइए फिल्मी। तो मैंने वो फिल्म में भी ले रखा था, वहाँ नया मॉडर्न जमाना बदला है, जिंदगी इम्तिहान लेती। हाँ, हे ईश्वर परमात्मा, तू सभी जगह प्रवेश, श्री वजीरनाथ गुरुदेव को करूँ हाथ जोड़ आदेश, आदेश, आदेश। देखो भाई, पहलम झट गुरु याद करना पड़ा। अच्छा। गुरु याद करने में गुरु भाई विराजमान हो ले भीतर में। कुछ तो उसका जग में चांदना हो जे, कुछ गान का हो चांदना हो जे। तो उसमें जू जाके थोड़ी बहुत भाई धुन सी बन्या रहा है। ये तेरा होना है क्या? हेर करया करो गौ माता ते प्यार रे, करया करो गौ माता ते प्यार रे। ये होती फिरे बेरान, होई फिरे बैरान, होती फिरे बैरान खाती मार रे। ओहो, करया करो गौ माता ते प्यार रे। ये है इसकी टेक। भजन तो पूरा में तो ज्यादा टाइम लगेगा, इतना आपकी वीडियो भी नहीं चलेगी। ठीक बात है। तो इसका आखिरी जो उस गाम में जो सै नू कहंदे बैठ जा, बैठ जा, ओड़े की चौथी आखिरी कली जिसमें वो जो है नू कहंदे नहीं बैठ जा, ओए फिर मन्ने दूसरी एक, तीसरी एक कली में लाग गया पूछण, बोल्या, "कौन सा गाम का था वो?" मैं तो इस चौथी कली ने ध्यान ते सुन लिया, हटके गाम पूछण की जरूरत कोनी रहेगी, इसे में आ जाएगा सारा पता। हे रे जुग जुग बसियो नगर मनोठी, यू जड़ में बसता छारा। राम करे थारा बण्या रहवैया, आपस में भाईचारा। बलबीर सिंह दलाल गाणिया, यो भी भाई थारा। गाम मसूदपुर साला पन्ना, यू चौक बीच घर म्हारा। गुण गार्या करे गऊआं का प्रचार रे, यू गुण गार्या करे गऊआं का प्रचार रे। या हांसी लगे तहसील, हांसी लगे तहसील, हांसी लगे तहसील जिला हिसार रे। करया करो गौ माता ते प्यार रे। या जिंदगी इम्तिहान लेती है रे, या दोस्ती इम्तिहान लेती है। भाई रे दोस्तों की जान, दोस्तों की जान, दोस्तों की जान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद ताऊ। और भाई, सुन के बड़ा अच्छा लग्या। असली कलाकार की जो कला है ना, ताऊ ने एक बात कही थी, ले मैं आखिरी कली में जो बात कहूंगा, तन्ने मेरा नाम नहीं पूछना पड़ेगा, मेरा गाम नहीं पूछना पड़ेगा, मेरी तहसील नहीं पूछनी पड़ेगी, मेरा जिला नहीं पूछना पड़ेगा। कली को ताऊ ने बड़े अच्छे सुरों में गाया है और कहीं ना कहीं ताऊ ने जो बात थी वो भी कह दी और जो उस आदमी का था वो कहीं ना कहीं सोचने पे मजबूर कर दिया। अक भाई आदमी ने जो गा भी दिया और अपना परिचय भी दे दिया। हाँ, अच्छा, ताऊ म्हारे दर्शकां ने आखिरी मैसेज के देना चाहोगा, वो और दे दो। भाई, आखिरी मैसेज तो यू है भाई, ज्यादा से ज्यादा बातां ने ज्ञान ध्यान की बात सुननी चाहिए। भाई, गाणिये का हौसला बढ़ाना चाहिए। और भाई, ऊं खामखा काली रात करनी है, हो जे उन गैल काली रात करण का, करण का किमे धन नहीं होंदा। हिसाब सर सुनो किसे की बढ़िया बात जाने है जे। एंड बैंड ये पलपले शलपले गाने, इनमें कुछ नहीं है। पुरानी बात, पुरानी संस्कृति को अपनी ने जिंदा रखो। ये तो नया नया बकवासबाजी चल रही है, घणखरे दे कलाकार बन रहे हैं, कुछ गांदे नहीं, बजांदे नहीं, एक दो लाइन बातें बातें सड़ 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 सूड़ सा काट्या, उसका पाइंद का बेरा नहीं, सराणा का बेरा नहीं। अरे कित का के कर गया रे भाई तू? तो ये भाई कलाकारी नहीं है, ये तो एक एंड बैंड बढ़ाण की बात हो। बात हो ठोस गाण की तो वे थी जो पहल्यां गाया करते। ईब तो ये फिल्म फाल्म इसी आए बड़ी में बीच को एक आधी फेर भी लो लागदी बात हो, वा भी चल जे। ईब घणखरे देखूं हूँ मैं, ये वीडियो आवे हैं, उसमें गाणिये का वो गा जरूर जे, उन न्यू कह दे नया लफाफा पाड़ दिया वा। नया भजन ल्या है भाई, नई तर्ज ल्या है, वो समझ में तो कोनी आंदा कुछ गाणिये का। अच्छा। टप्पा समझ में आंदा नहीं, उसका रंग समझ में आंदा नहीं, उसका ढंग समझ में आंदा नहीं, उसका परिणाम आंदा नहीं। परिणाम आंदा नहीं कुछ, हो क्या कलाकारी होई भाई। तो या भी वह हम संदेश हुए द्यां हां भाई, बढ़िया बात सुणो, बढ़िया हौसला करो गाणिये का, भाई ध्यान तै सुणोगे, समझ में आओगी। अगर ना समझ में आओ तो फिर एंड बैंड सुणन का भी कोई फायदा नहीं। ठीक बात है। हाँ। धन्यवाद ताऊ। भाई देख सकते हैं आप, और ताऊ मेरे साथ मौजूद हैं, बलबीर दलाल, मसूदपुर गांव, जिला हिसार, हरियाणा के अंदर हूँ मैं मौजूद हूँ। और साफ साफ शब्दों में कहणा है, जो भाई कच्चे मंदे गावैं हैं नी, वो जरूरी नहीं आपने एक बार मशहूर कर देगा, लेकिन आपकी जो इज्जत है ना, वो नहीं मिलेगी। और वो थोड़े दिन खातर होवै है, इस तरह दिन गया रात आ गई, इस तरह सर्दी गई गर्मी आ गई, वो एक बरसाती मिंड की तरह हो। और जो अच्छा गाणिये है ना, तो उनका इस तरह दादा लक्ष्मी चंद है, ले सदियां बीत गई, नाम ऐसे ही चलते रहते हैं। जो अच्छा गाया करदे, उनके नाम नुए चलेंगे अच्छा गाणिये के। तो मेरा तो यही मैसेज है, ताऊ तै बातचीत करी, बड़ा अच्छा लग्या। और आपसे यही मेरा मैसेज रहेगा भई अपनी संस्कृति को बढ़ावा दो और ज्यादा से ज्यादा मतलब अच्छा गाओ, शुद्ध गाओ। और जो कच्चे मंदे हैं, ये तो भाई चलती फिरती हवा है, कुछ दिन में ये भी चली जाएंगी। बदलाव तो आवेगा समाज में, लेकिन टाइम लगेगा। सीधी तस्वीर ग्रेटर हरियाणा न्यूज के माध्यम से आप मसूदपुर गांव से देखने लग रहे हो। मैं हूं संजय धवन चंदत, और अपनी भी राय कमेंट बॉक्स में जरूर रखें एक सभ्य कमेंट द्वारा। और ताऊ ने जो लाइन गाई है और उस पे भी अपनी राय रखें। और जो ताऊ का जो चैनल है, मैं वो डिस्क्रिप्शन में दे दूंगा। अगर ताऊ की रागनी आपको पसंद है, आप जरूर देखें। और अगर आप यूट्यूब पर बलबीर दलाल या बलबीर मसूदपुर रागनी लिखोगे तो ताऊ की सैकड़ों जो रागनियां हैं वो आ चुकी हैं। और आपकी मैं जानकारी के लिए बता दूं, ताऊ, आपकी उम्र कितनी बताई ताऊ आपने? 72 साल। 72 है। लगभग, मतलब पांचवी छठी में 12-13 साल का लड़का हो जे है, वो चौथी पांचवी में, ताऊ लगभग 55 से 60 वर्षों से धीरे धीरे इस लाइन के अंदर एंट्री कर चुके हैं। और ताऊ का आज भी वही जज्बा है, वही हौसले हैं जो उस टाइम जो चौथी पांचवी में थे, और आज भी उनसे वही हौसला है। आज भी ताऊ गाते हैं, अगर इनको गाने का मौका मिलता है तो। ये ताऊ की जो बातें थी, शब्द थी, तो आपको कैसी लगी, अपनी राय जरूर रखें। जय हिंद, जय हरियाणा, वंदे मातरम।